मुखिया भूपेश बघेल राष्ट्रीय सहकारी सम्मेलन एवं राष्ट्रीय पुरस्कार वितरण समारोह के करिस शुभारंभ। अपन संबोधन म गोबर ले बनाए जावत उत्पाद के बारे म बतात हुए अवइया दिन म धान खरीदी 2800 म करे जाए के दिहिस संकेत। रेलवे द्वारा मनमानी करत एक संग 22 ट्रेन ल बंद कर दिए जाए ले आक्रोश के बीच बिलासपुर विधायक शैलेश पांडे रेलवे महाप्रबंधक आलोक कुमार ले करिस मुलाकात। जल्द ही बंद ट्रेन ल शुरू नइ करे जाए म जनता के संग उग्र आंदोलन के दिहिस चेतावनी। गृह विभाग ले धरना, आंदोलन अउ रैली ऊपर पाबंदी ल भाजपा करिस नामंजूर। पूर्व सीएम रमन सिंह गृह विभाग के आदेश के खिलाफ कोर्ट जाए के कहिस बात। पुलिसिया डर दिखा के दबाए जाए के लगाइस आरोप। प्रदेश म आईएएस मन के तबादला के संग नवा घोषित नवा जिला मन बर ओएसडी के करे गइस नियुक्ति। जिला निर्माण बर खैरागढ़ म जगदीश सोनकर, मनेंद्रगढ़ बर पीएल ध्रुव, त सारंगढ़ जिला बर राहुल केवट ल मिलिस जिम्मेदारी। प्रदेश म चलत गोबर खरीदी म पूर्व मंत्री लता उसेंडी सरकार ऊपर साधिस निशाना। प्रेस कॉन्फ्रेंस करके कहिस, लगातार होवत हे गोबर के फर्जी खरीदी, जेखर घर गाय नइ तेन ल करे जावत हे लाखों के भुगतान। प्रदेश म रेल के परिचालन रद्द होए ले उपजे समस्या ल देखत हुए भाजपा घलो दिखत हे चिंतित। बालोद पहुंचे पूर्व सीएम रमन सिंह कहिस, लोगन ल असुविधा न हो, एकर बर रेल मंत्री ले करे जाही चर्चा। चयन के बाद भी नियुक्ति नइ मिले अउ अचानक भर्ती प्रक्रिया ल रद्द करे जाए ले क्षुब्ध महासमुंद के युवक करिस आत्मदाह करे जाए के बात। स्वास्थ्य विभाग के चयन प्रक्रिया रद्द होए ले आक्रोश म आए युवा कलेक्टर अउ विधायक ऊपर लगाइस आरोप। बलौदाबाजार के खान वन परिक्षेत्र म हाथी के हमला ले अधेड़ श्रमिक के गइस जान। खान वन परिक्षेत्र म फेंसिंग लगाए बर जावत श्रमिक ऊपर हमला करके हाथी उतारिस मौत के घाट। अउ मौसम विभाग ह लू चले के जारी करिस चेतावनी। 26 से 28 अप्रैल तक अधिकतम तापमान म 3 डिग्री सेल्सियस तक हो सकत हे वृद्धि। लू जइसे स्थिति बने के शुरुआत होए के हे संभावना। मौसम विभाग गाइडलाइन करिस जारी। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, चौबीसों घंटे एम्बुलेंस और आपातकालीन चिकित्सा की व्यवस्था। मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल, बेलेजा सैलून के पास, नेहरू नगर, मंगला चौक, बिलासपुर।